के लइक हो गे हे गा। 5 एकड़ हे लुआए पड़े हे, ड्राइवर टूरा आवत नइ हे। कतेक ला लुआ लुआ के रखंव, भारी टेंशन हो गे भई मोला यार कान्हा। कइसे करबे गा, अब धीरे धीरे सबो लुआही। अरे अतकेच टेंशन नइ हे यार कान्हा, घर में जाबे त सास बहू के झगड़ा। ज्यादा टेंशन हे त मैं भौजी ल हैंडल कर लूँ ना भैया, ते ज्यादा टेंशन मत ले। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। आवत का दीदी? हाँ, आ बैठ। अभी मजा आएगा ना भिड़ू। खाना खात रहे दीदी? अब काला बताओ बहिनी, हमर गांव में अउ कतको लखपति घर ले बहू आए हे, फेर हमर घर सही बहू काकरो घर नइ हे बहिनी। 12 बज गे, अभी तक ले भात साग नइ चुरे। अई अलकर हे दीदी, उहू हिया। मैं काला बताओ बहिनी, जब ले आए हे तब ले भात अउ साग भर ला ले दे के रांधथे। उहू म बेरा हो जाही तभो ले खाए नइ मिले रहय। अउ जात देखबे दूसर घर के बहू मन ह घर ला कमा डरथे, खेत ला कमा डरथे अउ दूसरो घर चल देथे बहिनी बूता में। हमर घर के बहू बर्तन तक ला नइ मांजे या। काम वाली बाई रखेन तेन आथे त झाड़ू पोछा बर्तन करथे, तभो हमर बहू रांध के नइ दे सके बहिनी समय में हमन ला वो। सब घर के हाल हे दीदी, का बताबे। तब ले बहिनी हमर घर कस अत्याचार बहू पूरा संसार में नइ हे। आवन दे टूरा ला, आज तो कहूँ 12 बजत ले भात साग नइ चुरे हे, लात मार के निकाल ओला के कहूँ। का हो गे? कोला लात मार के निकालही कथस? सुनत हँव एकर मतलब ते कुछ भी बोल देबे। काबर नइ निकलवाहूँ? 12 बज गे, के बजे रांध के देबे खाए बर? काला रांधव, तोर घर में कुछ नइ हे, एक ठन पताल तको नइ हे। बड़ा रईस कहावत हस, बइठे बइठे जब मोबाइल ला चलात हस, एक कन जाके ला नइ सकस? बताबे तभे जानबो, नइ बताबे त कइसे जानबो? अउ नइ बतास त तिही जाके ले आनतेस। ते का करत हस? घर में खुसरे खुसरे पहाड़ो डारत हस। तोर बेटा ला बताए रहेंव का, घर में सब्जी नइ हे कहिके? एक एक ठन ला का मैं सब झन ला बतात रहंव? अउ मोला कहत हस, का मैं तोला सब्जी ला नइ दिखथंव? एमे ओमे करे हंव, याद रखबे तेहा। अरे जा ना रे, तिही एमे ओमे करे हस। हम कामे कामे करे हन, तेला ते नइ जानस। देखे बहिनी, हमर बहू के चाल ला। ले जात हंव दीदी, मोला झगड़ा लड़ई डर लागथे। बस, हवा निकल गई। एला का डर रहिस हे? यहू लकर धकर जावत हे। हम का छोटे मोटे घर के बेटी अन, हमू गौटिया खानदान के बेटी अन। अइसने अइसने डर्राबो। का ये ट्रैक्टर ला एमन ह ले सकतिस? हमर बाप ह 5 लाख रुपया दे हे, तब एमन ह ये ट्रैक्टर ला ले। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। अरे, का मैं नौकर रख के मैं खुद ट्रैक्टर ला चलाहूं बे? 5-5 एकड़ ह लुआ गे हे, साले पूरा परपरावत हे करपा मन ह। अरे रुक, बैठ तो। तू समझा? हाँ। का हो गे माँ? बैठ, बैठ। के बज गे तोर मोबाइल ला देख। अभी तो 1 बजती आगे। त का तुमन मोला 5 बजे खाए ल दुहू रे? अभी तक खाना नइ दे तोला? कहाँ दे मोला खाना? कइसे बात हे? रुक जा, अभी बतात हंव ओला। साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। आज टूरा तरीका से पीटही तइसे लागत हे। बहुत तो चढ़े बढ़े हे, तभे सुधरही। रुको जरा। आज झांक के देखंव, काय करत हे। ए, कइसे भीतरी में डंडा ल धर के आवत हस? तोला का हो गे? के बज गे तेला देख, माँ ल खाना कइसे नइ देस? 1 बजती आगे। खाना बनेच नइ हे त काला देंव मैं हा? त 1 बज गे, अभी ले खाना नइ बना हस त ते कतका बेर बनाबे वो? मोबाइल में लगे हस। एक ठन पताल, एक ठन सब्जी नइ हे, तोला बताए रहेंव का? तब ले वो तोला समझना चाही। अतका बेर ले माँ ल भूखा नइ रखना चाही, कम से कम नाश्ता ल बना देते। पहिली तो डंडा काहेच नइ हे, काला बना डरेंव मैं हा? आज आगेस ते आगेस ओ डंडा ल धर के, दुबारा ते ओ डंडा ल धर के आबे ना, उही डंडा म तोर हाथ गोड़ ल टूटत ले मारहूं। अरे पगली, वो डंडा ल तोला मारे बर थोड़े लाए रहेंव। वो तो बड़े जान मुसवा इही डहन खुसरत देखे हंव, तब उही ल पीटहूं कहिके लाने हंव, कति बिला म खुसरिस पता नइ चलिस। ले ठीक हे, मैं अभी फोन करत हंव, टमाटर मंगवात हंव, चटनी भूंजबे अउ खाना बनाबे। अब आए ना लाइन पे। अबे 1 किलो टमाटर लेके पहुंच जल्दी। साले घर में अभी खाना नइ बने हे, कल के चेताए रहेंव ना तोला। अरे लइका कर भेज चाहे काकरो कर भेज, लेकिन जल्दी ला। एक टूरा ला देख, डोमी सांप असन खुसरत गिस हे अउ ढोरिया सांप असन ला धराए आगे। का री वो तोर मया जीव लेवा। ए ले टमाटर। एक ते काटे नहीं सके हस, भीतरी में उभे धर देस। तोर रहत ले मैं काटों, सियान मनखे हो। हाँ, मोबाइल देखे बर जवान हस, अउ काम करे बर सियान हस। धर एला। रुक तो भैया, कहाँ जात हस? काय रे? घर तो जात हूँ रे, खेत देख के आवत हूँ। ओ दिन कहे रहेंव तेकर बारे में कुछ सोचे हस? काय कहे रहेंव किथस रे? अरे भौजी ल ना मोर घर भेजे कर बइठे बर, तो टेंशन कम हो जाही। ते नानचन टूरा 13-14 साल के, ते काय टेंशन दूर करबे रे मोर? अउ कोनो तोर भौजी टेंशन में आ जथे ना, त फेर बदा बद वाला हरे। महूँ प्यार मोहब्बत के खिलाड़ी हंव गा, मोला कम मत समझ। चल रे, कुछ भी बोलत रहिथस, जात हंव। वइसे भी मोला पटवा भाजी टोरना जरूरी हे, बाजार में भी कुछ सब्जी नहीं मिलिस सारे ला। ते का पटवा भाजी टोरबे गा? मोला बता, हमन भौजी दोनों टोर देबो। अरे काला बताबे रे भाई, दाऊ हरव त का हो, पटवा भाजी टोरत हंव अभी बाड़ी में। अरे सब करे ल पड़थे भाई, घर गृहस्थी में सब करे ल पड़थे। अरे बनिहारी मिलतिस त काबर, इहाँ साला खेत में पूरा बीड़ा मन परे हे। अब आएगा मजा खेल का। काला बताबे बहिनी, अतेक बड़ देवारी तिहार ह आघू म आगे हे, अउ घर के कहीं कामेच बुता नइ होय हे ओ। टूरा ल कहिबे त खाली एती जात हंव, ओती जात हंव कहिके कहिथे, अउ बहू ल कहिबे त ओ तो महारानी हरे महारानी, ओकर तो कहीं नहीं। अंबानी के बहू फैल हे ओ, हमर बहू के फैशन में एक मोबाइल बिगड़े नहीं हे, दूसरा मोबाइल लेवत हे, दूसरा बिगड़े नहीं हे, तीसरा मोबाइल लेवत हे। का होगे बहू ला? 24 घंटा बहू के चुगली करत रहिथस। हमर बहू अइसे होगे, हमर बहू वइसे होगे कहिथस। तहूँ तो कई ठन मोबाइल बदले हस का? तब तो मैं तोर कहीं नहीं बोलूँ। हम जहजाद वाली हन रे, हम 50 ठक मोबाइल लेबो, तोर का जाथे? मैं का ओढ़रिया भाग के आ हंव? मोर हक नहीं का ए जजात में? त का बहू अस त आगी खा के अंगरा हगबे? बड़ा मोरो हक नहीं हे का के कहत हस। त इसने बात हे। चल ठीक हे, महूँ देखत हंव। जा ना रे, ते काय देखबे? तोला कोन रांध के दिही तेल देखत हंव, हम तो अब दुनों झन। अभी मजा आएगा ना भिड़ू। यार ले भाई, आधा घंटा रुक जा, मैं खुद फोन लगाहूँ तोला। जम से भूख लागत हे यार, मैं खाना खाए बर जात हूँ। आप एक नंबर कमीने हो। ए काला बताबे बहिनी, टूरा घलो कइसे अउ खुसर गे, मोला पूछिस तक नहीं हे, खाए हस कि नहीं खाए। हे। कोई बात नहीं हे, बोज के आवन दे, तहन बतात हूँ। पूरा जायदाद ले लात मार के निकालहूँ, तब पता चलही। या, साग जबरदस्त बने हे वो, थोड़ा से अउ लान तो भात। कत्ती मेर भात ह बाचे हे, तेन तोल देव। काकर घर दू बेर परोसना लेवत होही, तेल बता ते हा। ले, कोई बात नहीं है, हटा, हाथ धोवत हूँ। एक नंबर सब्जी लागिस माँ, तोला कइसे लागिस हे? का मैं खाए खुआ हूँ रे, मोला खाए ल दे ते मैं जानहूँ। अभी खाना नहीं दे हे, अउ खाना सिरागे कहात हे, अइसे का होगे? कुछ नहीं, आज फैसला होके रही, जा चार झन ला बला, अब मैं अलग खाऊँ। रुक तो अभी, वो बात के बात हे, तोला अभी तक के खाना नहीं दे हे, रहा ले ले। ए, कहाँ जात हस रे? टंगिया ल धर के, रुक पहले। तू नहीं जानस ना माँ, मोर दिमाग खराब हो गए हे, मोला जान दे। रुक पहले, अतेक बड़ देवारी तिहार में ते कइसे करबे? मारहूँ ओला। अतेक बड़ तिहार बहार में कोनो ल मार के बदनामी कमाबे? दे टंगिया ल छोड़। कोई बात नहीं, बाकी मैं तो नहीं छोड़ा ओला। कर मेरे को जानता नहीं है ये। साक्षी! का होगे? बड़ा चिल्लावत हस ते। माँ अभी तक खाना कइसे नहीं खाए हे? अउ खाना भी खतम हो गए हे। तोर माँ खाना नहीं खाए ते तोर याद हे, अउ तोर माँ हा का करस ता नहीं करे ते समझ नहीं आते। का करे तेला बताबे तब तो समझहूँ। पारा परोसी, सगा सोदर, यहाँ तक कि अपन बहिनी कर तक मोर चुगली करत हिस, का मैं अतेक खराब हूँ? अरे अइसे का चुगली कर डरिस ते मैं खाना तक नहीं देते हैं। संसार भर में मोर बहू कस कोनो नहीं कथे, का मैं अतेक खराब हूँ? अइसे का? यहाँ तक के मोबाइल बर तको बोलत रहिस हे, कई ठन मोबाइल होगे कहिके। अब तहीं बता, का सबो मोबाइल ला मोरे मन से लेवाए हंव? एक कुछु नइ हे, अंबानी के बहू ला फेल हे कहिथे मोर फैशन के सामने। सही में अइसे बोले हे? मैं काबर झूठ बोलहूँ? जेन किरिया खाबे ते किरिया खाहूँ, मैं तैयार हूँ। अइसे बात हे, रुक जा, मोला आवन दे। अब येला का होगे? अतिक गुस्सा में लकर धकर कहाँ जाथे? रुको जरा, सबर करो। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? एला धर के कहाँ जाथस तैं? अरे माँ करा जात हंव मैं ह, बड़ा टेंशन हे मोला। कोन अपन माँ ला रापा मारथे? बड़ा होशियारी मारत हस तैं ह। अरे कामे ओसने करे हे ना भाई, का जरूरत बहू के रात दिन चारी चुगली करे के, मोला जान दे। ये दाई, छाती के रुआ लेसा गे वो। धकियात हवे वो जबरन के। काबर नहीं धकियाहूँ, कोनो भी बात ह समझौता म होथे। ये समझाए के लइक काम नहीं करे हे ना वो ह। गलती करे चाहे कुछु करे, तोर माँ हरे, जा एदे, मैं खाना बनात हंव। ले ठीक हे भाई। फेर का होगे वो? फेर रापा ल धर के आवत हे। का होगे रे? फेर रापा ल धर लेस, टंगिया ल छोड़ा त। अरे मोर टेंशन हे, वो आज मारना हे, यानी मारना हे। तोला कतका समझांव रे, ते काकरो भी बेटी ला बर बिहाव करके लान ले हस, त वइसने करबे रे। वो तो वो ओसने करही माँ, तोला नहीं खाय ल दे, तेला सोच। त खाय ल नहीं दे त ते रापा म मारबे रे। मैं ओसने करे हे ना माँ, अब चार झन ला बलाहूँ कहत हे, हमर खानदान में कभू चार झन ला बलाए हन देखे हस? ले छोड़ हटा, हम रांध के खा लेबो भाई। न मारपीट नहीं करना हे, न रापा म नहीं मारना हे, अब महूँ नहीं बलांव चार झन ला। जा, ले रख। ले ठीक हे, ते कहत हस त मान गेंव, नहीं फेर अतका टेंशन वाला आदमी हंव। क्या कारीगरी है। चल ना माँ, खाना वाना बन गे, हाथ गोड़ धो ले, खाबे। अतेक जल्दी भात साग रांध डरेस वो? सब्जी बचे रहिस माँ, भात भर ले बनाए हंव, गैस में कतेक बेर लागथे। ले चल, मैं हाथ गोड़ धो के आवत हंव। अइसे हैंडल करे ल पड़थे भाई, परिवार में रहिबे त। तहूँ मन याद रखो, तिहार बार के सवाल नहीं हे, कभी भी झगड़ा नहीं करना हे। दिवाली तिहार के सब्बो झन ला हार्दिक शुभकामना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला दिवाली के गाड़ा गाड़ा बधाई। अउ आप मन ला हमर मन के ये वीडियो कइसे पसंद आइस हे, त लाइक, शेयर, कमेंट जरूर करहा अउ सब्सक्राइब चैनल ला तको कर लूहा। अउ अइसने मया दुलार हमर मन बर राखे रहू। ठीक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।